दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो सज्जनों, आज री जो मेन बात रो टॉपिक कह दो, टाइटल कह दो, बात रो अर्थ कह दो, के देखो, इण संसार रे मायने स्त्री और पुरुष दोनों है जका रे मायने बहुत ही अच्छा हुवे पुरुष भी, और स्त्री सबसे ही सर्वश्रेष्ठ बहुत ही अच्छी हुया करे। लेकिन दोस्तों, कई पुरुषों रे मायने भी बहुत बड़ी बड़ी कमियां हुया करे, तो बेड़ो पुरुष किने काम रो नहीं हुया करे। और स्त्रियां में भी बहुत तरह री नुक्स कमी हुया करे। तो म्हारो उद्देश्य कोई स्त्री जाति री कटु करनो नहीं है। विद्वान लोगां रे, कवियां रे कह्योड़ी आ वार्ता है कि भाई एड़ा एड़ा लक्षण रा तो आदमी हुया करे और एड़ा एड़ा लक्षण लुगाई रे मायने हुया करे। तो इने बारे में आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं कि एड़ा पांच लक्षण हुवे, बा स्त्री कोई काम री नहीं है, बा आदमी ने उणे जे चक्कर में पड़गो होवे, तो जका ए पांच लक्षण वाली स्त्री रे चक्कर में पड़ियो होवे, तो बिनी जिंदगी बर्बाद कर दिया करे। तो इने बारे में आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। और वैसे तो राजा रावण, लंकापति रावण स्त्रियां में बताया कि भाई ए आठ अवगुण बताया। हालांकि स्त्री बिना आ नारी शक्ति है, इण शक्ति बिना तो संसार री रचना भी नी रचा सकिया। ब्रह्मा विष्णु महेश वाने भी मानणो पड़ियो कि स्त्री बिना सृष्टि री रचना नी बध सके। तो इण बारे में आपने बहुत अच्छी एक ज्ञान री बात सुणावां कि भाई केड़ा पांच लक्षण वाली स्त्री है, बिनो कदे विश्वास नी करणो। तो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री नून प्रणाम, जय महादेव री, जय बाबा री सा। तो अब सुणो आपरे सामी कि भाई देखो, कवि लोगां री कल्पना है दोस्तों, आ कोई म्हारे कह्योड़ी नी है कि आदमी रे मायने एक गुण होणा और स्त्री में एक गुण होणा तो के अच्छो लागे। तो क्यों बताया है चिंटू जी? के चातरक आदमी ने के हमेशा ही चातरक होणो चाहिए, और चतुर आदमी नी हुवे तो हाँ पछे भोळो डाळो हुवे तो वो तो पछे जिंदगी रे मायने दुख पाया करे। अरे सा। चातरक छोगाळो, मतलब आदमी ने हमेशा ही है जो कोई यूं रहणो तो चहल पहल रे हिसाब ऊं, हाव रूं भागोड़ो, कोई एंदो देखे जण जाणे आपां बतलावां तो रोई देई, तो एड़ो आदमी काम रो कोई है। चातरक छोगाळो रे चो निजरो। अरे सा। तो चो निजरो चिंटू जी किने केवे कि चारूं मेर कोई लावणा उतले बिने थोड़ी कया करे। नहीं कया करे। चो नजरो हुया करे के समझदार आदमी, और चो नजरो होई चिंटू जी, तो वो देखी कि भाई म्हारी पत्नी काई कार्य कर री है। अरे सा। और म्हारा भाई काई हिसाब ऊं बेवे कि बेटा बेटी कोई गलत संगत में तो नी पड़गा है। अरे सा। तो वो आपरी मेहनत मजूरी करी, और चारों तरफ है जको वो नजर राखी परिवार री, तो बिनो परिवार कदी बिगड़े कोई है। नहीं। तो चिंटू जी कह्यो है, चातरक छोगाळो चो निजरो बहु मिनतो। अरे सा। आदमी ने बिना मतलब, बिना लेण देण, छोटी सी बात हूँ भमंग वेण बोल परो, अर गांव रे माई दुश्मनी कर लेवे। तो देखो चिंटू जी, काम तो केड़ा हुई आधी रात रो ही पड़ जावे दुख रे मायने। अरे सा। तो हमेशा ही आदमी ने मित्रता राखणी, दुश्मन तो के भाई अठे पछा गांव में होदियोड़ो नी लादे, एड़ो रेवणो। अरे सा। बिना मतलब जबान हूँ बिशबेरी करे तो उणमें फायदो मिले कोई। नहीं। चातरक छोगाळो चो निजरो और बहु मिनतो घण रोष। अरे। आदमी रे रीस भी होणी चाहिए। तो चिंटू जी के मर्द रे मायने रीस भी होणी न भाई जगह जगह माथे होणी। अरे सा। यूं नी वे कि भाई परिवार माथे न लुगाई टाबर माथे रीस करे तो बा गृहस्थी पथ चाले कोई। नहीं। तो रीस करीजे कि भाई कठई दो जणा बैठा न अपणे परिवार री भगी करता वे, तो फट देती रा, ए भाई, म्हारे काका बड़ा री भायां री तू है जको बगी कीकर करे? तो आदमी बांरी बात करतो हंकीजी भाई फलाण जी आदमी है बड़ा रीस आळा। तो रीस ई जगह माथे होणी चाहिजे। जणा चिंटू जी कह्यो है, चात्रग छोगाळो चो निजरो, बहु मिनतो घण रोष। ए मर्द रे मांई गुण वे न ए तिरिया रा दोष, ए नारी में गुण नी होणा, ए गुण मर्द रा बताया है। जणा चिंटूराम जी कवियां लोकां कह्यो भाई स्त्री में कांई गुण होणा चाहिजे? कांई गुण? के शीतल, सबसे पहली बहुत पहलो गुण स्त्री में बतायो है। अर शीतल नांव चिंटू जी ठंडे ने कह्या करे। अरे सा। तो स्त्री अगर अंग स्वभाव री शीतल ठंडे हभाव री वे, तो उण घर रे मायने पति पत्नी, देराणी जेठाणी, हाऊ होरा हूँ कदी जिंदगी में लड़नो काम पड़े कोई। नहीं। तो स्त्री शीतल स्वभाव री वे, तो बीनी जिंदगी आराम हूँ गुजरिया करे। अरे सा। शीतल पातल और हरेक ही है जको भाई धंधो ही होरो होवे, थोड़ो शरीर हळको होवे तो। अरे एक चिंटू जी जिम नो ध्यान राखे कोनी, 5:30 होगरा सुबह, अरे 4:30 दोपहरा, अरे शाम रा रात रा 9:35 माथे 6:30 होगरा रो घांटो मुरड़े। अरे पछे आपने केवूं मोटोड़ा धामे रे मांय चूरियो कर परो न आलू गोभी रो हाग ले। अरे पैंकड़ बोलावे, मोटा मोटा गोपड़ियां लेन पछे चावल री खीचड़ी पोया खावे, जको शरीर बध। जणा पछे बा करो शरीर बादी भरी जावे। अरे बीनूं तो पाणी री बाल्टी है जको न्हावण घर तक ही ले जाईजे को। शीतल पातल मधुर चलन, लुगाई री चाली केवे के भाई धीरे होणी चाहिए, स्त्री री एक चाली हुया करे। अरे सा। तो के भाई जगह माथे होणी, फदकुड़ी रे पापा खेत में निनाण करे, अर जे उठे होळे भी वे, तो बे पछे रियां बळ जावे, भूखा मरे नी। पण चिंटू जी कह्यो है कि स्त्री ने धीरे कठे बेवणो। अरे। के भाई मेहमान बैठा है, अड़ोसी पड़ोसी बूढ़िया चार है जो घरां के चांतरी माथे बैठा है। अरे। अर खनूं बहू बवारी निकले तो होळे से एड़ी पाड़ू निकले जो बाने ठा ई पड़े कोई। नहीं। एक म्हारी धर्म बहन फदकू बाई जाणे 3 बर रो तोड़ियो तापड़े आयो है। अरे। शलडप, शलडप, शलडप करती। अरे बाटा आळा चप्पल पेरियोड़ा जो कांकरा न रेतो न बूढ़िया न है ज्यूं ज्यूं चाली ताली मांय नेक देवे। नेक देवे। तो के भाई जगह माथे स्त्री री चाली भी धीरे होणी चाहिए। अरे। शीतल पातल मधुर चलन अल्प आहार। अल्प आहार किने केवे चिंटू जी? भोजन ने केवे। अरे। तो जिने छोटो बाल बच्चो होवे, अर बा स्त्री 5.5 किला रा पैकेट बोलाई देवे, तो चिंटू जी कह नी के पछे टाबर पाड़ जे रोवे कूके, तो बीने ठा पड़े कोई। नहीं। अरे हिसाब रो भोजन करियोड़ो होवे, जे मिन्नी रो पंजो बाजे रात रा, तो ही बा लुगाई फट उठ जावे। अरे सा। तो हमेशा ही भोजन हिसाब रो करणो। घणो के अन्न री इल्ली है जको ज्यादा हरदम अन्न खावे, अर बिण मायने कीं है कोई। नहीं। शीतल पातल मधुर चलन अल्प आहार कम रोष, रीस लुगाई रे बिल्कुल नहीं होणी। नहीं होणी। अब कारण कांई के आदमी थाको रीणो आवे, मजूरी माथूं परेशान होयोड़ो आवे। अरे सा। अर आवता ही कई कई लुगायां देखो सब तो नी है, पण आवता ही डोढी बोली बो फलाणो ही हुयो। अब वो तो आन हाथ मुंडा ही नी धोया, परेशान होयोड़ो कमठा माथूं आयो है। अरे सा। अर थारी माँ यूं कह्यो न थारी बहन यूं कह्यो न हमें तो सामान कोई नी, फलाणो यूं कोई नी, तो वो आयो है हाथ मुंडा धोई, चा पाणी पी, बाद में ही कह देजे। पण समझदार स्त्री होई, बा कदे आवता ही और कदे भी भोजन करता पति रे दिमाग रे मायने टेंशन नी घालिया करे। अरे सा। अरे एक पशुपणा में वे, बा पशु है जको सुबह हो, शाम हो, रोटी जीमता हो, कोरी दुख री बात, घाटे री बात करी तो वो भोजन बीने अंगी लागे कोई। नहीं। तो कह्यो है शीतल पातल मधुर चलन अल्प आहार कम रोष, ए नारी रा गुण है र ए मर्दां रा दोष। तो चिंटू जी देखो कवि लोकां री कल्पना है, अर तोल तोल न एक एक शब्द कह्यो है। अब चिंटू जी बातां रा बेशुमार, जे पूरी रात भर कहवां अर तो ही पूरा वे कोई। नहीं। अब अठीनो कांई करियो है चिंटू जी, एक समय प्राचीन काल री बात है। अरे सा। तो प्राचीन काल री बात है, आपने केवूं, अरे कहे जको आपने केवूं इरावती नाम री नगरी। अरे सा। इरावती नगरी रे राजा रो कंवर बचपन में ही हो नी, जद 5-7 साल रो हो, उण टेम हुई चिंटू जी एक तो साहूकार रो लड़को। अरे सा। और एक बार राजा रे खुद रे मेन जको मंत्री जी राखियोड़ा बांरो लड़को। अरे सा। तो चिंटू जी साहूकार रो लड़को और मंत्री जी रो लड़को न राजा रो कंवर, ए तीनों ही भेळा तो खेलणा न भेळी पढ़ाई करी। अरे। अर हरदम भेळा रहता, जको तीनूं हगे भाई तो रे बता। अरे। अर इतो बांरे प्रेम जको आपने कांई केवूं, दिन रा तो बे एक घड़ी आगा रे कोई। नहीं। अब वां तीनां रे एक दांत रोटी टूटे, अर इरावती नगरी रे मायने आपरा प्रेम भाव बे रेवे है। अरे सा। अब चिंटू जी धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे, लड़का होया 15-16 बर रा, अर यूं करता करता, अर साहूकार रो लड़को 20-21 साल रो होयो। हाँ। अब अठीनूं राजा रा कंवर बे 20 साल रा होगा, अर मंत्री जी रो लड़को बो ई 20-21 साल रो होगो। अरे सा। तो चिंटू जी, ए तीनों ही मिंतर है जको लगभग हम उम्र रा हा। अरे सा। अब साहूकार रे लड़के रो कई 6 महीना पहला ब्याव हुयो हो। अरे सा। जणा चिंटू जी ब्याव कर परान बीनणी ने लाया, जणा दो रात है जको बे पीरिया अठे राखी ही। अरे। और पहली काफी मतलब एरिया रे मायने वो सिस्टम होतो, परणा ने एक रात, दो रात बेटी ने सासरे राखता, अर पाछी लिया आवता, पर 6 महीना हो, 12 महीना हो, 2 बरां हो, मुकलावो करावता। अरे सा। अब साहूकार रो लड़को है जको घरे गियो और बीने माँ कह्यो, रे बेटा, अर तू नी वे तो बेटा मैं आज विचार कर ले या काले थारे सासरे जातो रे। अरे। जको 1-2 दिन रुक जाजे, अर बढ़िया मुहूर्त देख अन तू बींदणी ने लेन आजा। अरे। अर मारो हमें बेटा घणो घर रो काम है, धन बितरीन हुवे कोई है। नहीं। ओ देन बोलियो, माँ, सासरो मारो रेगो अळगो, एकला हूँ जाइजे नी मारू। जणा कई चिंटू जी, पहला साधन हा कोई नी। अरे सा। अर पैदल बेवता न के कोई ऊंट घोड़ा ए साधन होता, दूजा मोटरां गाड़ियां बीजी ए होती कोई नी। अरे। अब चिंटू जी साहूकार रो लड़को जान कयो, राजकुमार जी, थे और मंत्री जी रो लड़को दोनों ही है जको मारे हाथे हाल जावो। अरे। जको 2-3 दिन बढ़िया आपां घुमाई करां, अर थाने मारो हारो बताई देऊं, अर मारे सासरिया रा गांव देखियो मोटो नगर है, अर कई बढ़िया बाजार न बीजो न चहल पहल है थे देखजो, जको आपां 2-4 दिन पाछा आए। अब देखो चिंटू जी, राजकुमार और मंत्री जी रो लड़को और साहूकार रो लड़को, तीनां रे प्रेम हो। प्रेम हो। ए बढ़िया आपरे नावा धोवी कर पहल रे दिन हकरा कपड़ा लत्ता धोई परा, अर दाढ़ी बाल बणवाई परा न दूजोड़े दिन उठू रवाने होय। अब उठू बेता बेता धर कोसां धर मंजला, आगला सो धर्म रा, लारला सो पाप रा कर दिया है। अरे सा। अब चिंटू जी ए पूगा जको सीधा ही जापन है के उण साहूकार रे लड़के रो जको सासरो हो। हो सासरो। तो वो सासरो है जको बलीपुर नाम हो। अरे सा। अब चंदीपुर गांव रे मायने बे पूगा। अरे। और आपने कहूं जावता ही है जको वो मंत्री रो लड़को देखन बोलियो। अरे सा। हे ओ राजकुमार जी, अरे भाई अपणे मित्र रो देखो थे सासरो कितो बड़ो नगर है। अरे सा। तो हमें तो दिन बदगो, अर नी होय तो भाई काले दिन रा आपां बाजार रे माई घूमा, अर बढ़िया कई कई चीजां री खरीदारी करां। अरे। अर पछे आपां जिन टेम में अठू विदाई करी, उन टेम रे माई आपां रवाने होए। हाँ। अब चिंटू जी है न नगर रे माई बड़िया न वो नगर देखियो भाई मोटो गांव है। अरे सा। राजकुमार देखन बोलियो रे भाई, क्या बिनो नाव काई हो? के है जको आपने कहूं रामचरित साहूकार लड़के रो। अरे सा। और राजकुमार रो नाम हो बदरसेन। अरे सा। और आपने केवूं, अर जको मंत्री जी रो लड़को हो नी, हाँ सा। बिनो नाम हो विजयपाल। अरे सा। अब कंवर है जको भद्रसेन देखन बोलियो के अरे भाई रामचरित, थू तो भाई थारे सासरिया रे घरे जाई, तो भाई देख मोटो नगर है न गांव रे माई रेवे। अरे एक जको भाई हगळा हूं कह नी चार चार पांच पांच मेहमान बिस्तरा न बीजा न दोरा होया करे। अरे सा। अर भाई देख रीस मती मानजे, मैं हां राजा रा कंवर। अरे तो भाई म्हारे जको, मैं तो कांई उम्र में ऐश मौज ही करी हां। अरे सा। तो मैं और ओ मंत्री जी रो लड़को, मैं तो अठे कठे कोई धर्मशाला हराई में रह जावां। अर थू थारे सासरे जातो रे, अर भाई रे बठे जावां न पूछी के ए कुण है? के ईरावती नगरी रा राजा रा कंवर है। तो भाई म्हारे बाबोसा रो ये जो हकरो लागे कोई नहीं। के देखो थे, एक देशपति राजा रा राजकुमार न अठी अठी गलियां मायने लोगां उठे हावी फिरता फिरे। अरे सा। तो भाई मैं थारे सासरे तो हालूं कोई नहीं। साहूकार रो लड़को रामचरित्र देखन बोलियो, ए कंवर साहब, तो पछे आप रेवो कठे? के उणी टेम रे माई टाबरिया ने पूछियो, अन टाबरिया कह्यो, बा आगे एक धर्मशाल है बणियोड़ी, अर वठे विश्राम करे है, एक बूढ़ा मारसा है, जको एक आनो लेवे, अर रात भर है जको एक माचो, एक ओढ़नी, एक बिछावनी, माचा बिस्तर दे देवे। अर बा बिस्तरा रो, अर कमरा रो एक आनो रात रो किरायो लेवे। अरे सा। और एक आनो ले भाई, जकने भोजन करणो वे, तो बे मारसा खुद बणावे दाल रोटी, अर बढ़िया भोजन करा, बिन बिस्तर दे देवे। अर सुबह दिन उगते ही फट बारो बो कमरे रो किरायो दे दो, अन पछे आपरा बे भली रवाने हो। हाँ सा। अब चिंटू जी राजकुमार देखन बोलियो, रे भाई रामचरित, मैं और मंत्री रो लड़को, मैं तो भाई अब जावां धर्मशाला में रात रेवां। हाँ सा राव जी। अब तू थारे भाई सासरे जातो रे। अब देखो चिंटू जी, 6 महीना तक वो आयो इज कोनी लेवने। हाँ सा। तो कह नी के प्रीत घटे परदेश बसे पिव, घणा बरस घणा महीना दूर रहणा, धीरे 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 चिंटू जी प्रेम कम हुया करे। अरे सा। अब वो साहूकार रो लड़को रामचरित तो आपरे ससुरो जी रे घरे गियो ने आगे हाळा न हाळियां न, ओ हो हो, जीजो सा आयगा, जीजो सा आयगा। अरे सा। अब मायने हासू जी ने ठा पड़ी न हासू जी हलवो न चूरमो न दो चार सब्जी बणाई। अरे सा। अब अठीनू राजा रा कंवर अर मंत्री जी रो लड़को दोई बा मारसा कने गिया। जान कह्यो, मारसा राम राम। अर बूढ़की कह्यो, आवो सा, आवो सा, आप? के मैं ईरावती नगरी रे राजा रो कंवर हूँ। अरे सा। और म्हारे हाथे म्हारो मित्र है, अर म्हारे पिताजी रे है, जो म्हारे बाबोसा रे आगे प्रधान जी है, मंत्री जी, बा मंत्री जी रो ओ लड़को है। अरे सा। तो बोलो साहब, कंवर साहब, आप कीकर पधारिया? ए माता जी, मैं एक म्हारे मित्र रे हाथे आया, म्हारो मित्र आयो आपरी पत्नी ने लेवणे वास्ते। अरे सा। तो म्हाने हमें रात बासा रे वास्ते कह्यो के भाई वे मासा है, जको धर्मशाल में रेवे, लोग कोई असंधो आवे तो बाने कमरा किराया देवे। डोकरी देख बोली, सा, आप राजा रा राजकुमार हो, अर आपरे जचे जको दे देजो, मैं तो गरीबणी बूढ़ी हूँ, म्हारे गुजारो ओई है जको बिस्तरा रो किरायो है, कमरा रो, माचा रो जको। अरे सा। अब उण जगह बूढ़की ने कह्यो, बूढ़की, म्हारे बढ़िया दाल रोटी बणाई देवो। के हाँ सा, आछा तो के आप ईरावती नगरी रा राजा रा राजकंवर हो। अरे सा। अब चिंटू जी, अठीनू बातां रो समय बेगो ही गुजरे, अर भोजन बीजो करन रिया, जिते 9-10 बजगी। अरे सा। उण टाइम में राजकुमार देखन बोलियो, रे भाई, यूं कर, उण मंत्री लड़का ने कह्यो, मैं भाई म्हारे ईरावती नगरी गढ़ में हुतो नी, तो ही भाई शाम रा भोजन कर, अर थोड़ी दूर भाई मैं घुमाई करिया करूं, जको अपणे पाचन शक्ति बढ़िया हो जावे। अरे। अर नींद ही होरी आवे। अरे। तो के थोड़ी दूर भाई इने शहर रे मायने और इन चंदीपुर गांव रे मायने आपां घूमां। अरे सा। अब अठीनू आ देखन बोली के कंवर साहब, आप जावो तो हो, पण असंधो गांव है, अर आपने कोई ठग लेला न, आप घणा दूर मत जाजो, अठे नेड़े नेड़े घूमी आओ। अरे सा। अब चिंटू जी, अठीनू आपने केवूं, चांदणी तो ही रात, चांद रो हो चांदणो। अर थोड़ा दसेक पांवडा माथे कंवर साहब गिया अर आगे लखोड़ी बेसिया रो घर हो। अब उण गणिका रो घर आगे पील जोत रे चांदणो न बा सोळे सिणगार सजियोड़ी न बा गणिका बैठी। अरे चिंटू जी, राजकुमार हो तो मोटियार 20-21 साल री अवस्था न बचपना में हा। और उणी टेम रे मायने राजकुमार री सुरत पड़ी उण गणिका माथे। अरे राजकुमार मंत्री रे लड़का ने कह्यो, हुण रे भाई, के आपां इत्ता घूमने हालिया, पण जको आ हामी स्त्री बैठी है नी, इण जेड़ी फूटरी तो मैं आज तक कठी देखी कोई है। तो पूछां तो खरी आ है कुण? अब राजकुमार और मंत्री रो लड़को, तो मंत्री रो लड़को बहुत समझदार हो, संस्कारी हो। अब चिंटू जी बो कह रे भाई, एड़ी सुंदर स्त्रियां रे खने जान मैं नी ऊभूं। तो कंवर साहब, आप भली जान पूछ लो के भाई आ कुण है? अब राजकुमार एन खने गियो न हाथ रे माई सोना रो कड़ो, पग में सोना रो कड़ो, पछे राजा रा राजकुमार आवे तो। राजकुमार जान कह्यो, ए बाला, तू कुण है? अर के बाई हामी झांकियो, हो, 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 लड़को बड़ो गोरो, गट फूटरो, परो गजब सुंदर है। अर है कोई धनवान घराणा रो है। आ देखन बोली, सा, मैं हूँ इण नगर री गणिका वेश्या। हैं? के वेश्या हूँ। तो थू अठे? के मारे अठे लोग, रईस लोग नाच गाणो देखने वास्ते आया करे। अरे सा। अब राजकुमार कह्यो, अगर जे मैं अठे थारे नाच गाणा वास्ते रुकूं तो? अब देखो चिंटू जी, राजकुमार एक राजा रो कंवर होते हुए और एड़ा अच्छा मित्र रे हाथे रेवे, पण तोई बो इण संसारी विषय वासना और कामना रे वश में हुयोड़ो हो। अरे सा। अब राजकुमार री अकल निकली, देखन बोलिया, ए गणिका, अर मैं थारे अठे नाच गाणा वास्ते रुकूं तो तू काई है जको लगान है थारो? आ देखन बोली, ए कंवर साहब, आपरे रुकणो वे तो एक मोहर लेऊं आपरे कनूं सोने री। अरे सा। और आप रात भर रह जको, आपरे जे खाणो भोजन करणो हो तो भोजन बणावाड़ देऊं। अरे सा। और बढ़िया शीतल जळली मटकियां भरी है। अर अबार अठे तबलची बीजा आई, पेटी बाजा न बजावणिया न पछे बे बजाई बढ़िया तबला न ढोलक। अर मैं बढ़िया नृत्य नाच करूं। उण टेम रे मायने राजा रो कंवर देखन बोलियो, मंत्री लड़के ने कह्यो के तू जाई परो, अर तू तो जान धर्मशाला रे मायने हुई जा। अरे सा। अर मैं तो हमें इण गणिका रे अठे घरे नाच गाणो देखूं। अरे सा। अब चिंटू जी वो राजकुमार बिण गणिका रे कोठे माथे जावण लागो। अर बा बूढ़की भगवान री भगत ही, बहुत ही समझदार ही। हाँ सा। बिणी निजर पड़ी न बा कह्यो, अरा रा रा रा, राजा रे एक ही तो राजकुमार है, मैं पूछियो भाई मैं एक भाई हूँ। अरे सा। अर एड़ा राजकुमार चक्कर में पड़िया अर आ अपणे गांव री खतरनाक गणिका वेश्या है। अरे सा। अर इणे घरे तो सैकड़ों लोगां रे माई घात होगो, अर कई लोग खत्म होगा, अर सुबह अठूं पाछा बे जीवता निकलिया कोई। नहीं। अब उणे बूढ़की ने होच आयो, और जिते मंत्री रो लड़को पाछो आयो बठे धर्मशाला मायने। अरे सा। अर बूढ़की पूछ्यो, हे बेटा, बे कंवर साहब हिद गया? ओ मंत्री रो लड़को कह्यो, माताजी, थे मारे में धर्म रा माँ हो, थाने मैं काई कहूँ? अर कंवर साहब देखो, हमें राजा रा कंवर रहेगा, और ए तो उण गणिका रे घरे नाच गाणो देखने गया है। अर कह हूँ तो रात भर अठे हीज रहूँ। अरे सा। अर वो तो के बताई है जको बिण बूढ़की डोकरी रा आंखियां रे मायनूं आंसू पड़ना हरू होय गया। अब मंत्री रो लड़को देखन बोलियो, मासा, अर थारे आंखियां में आंसू? बूढ़की देखन बोली, बेटा, लगभग मैं इने हामो हाम रहूं, 10 पांवडा री छेटी है इनो घर। अर मारी निजरां देखता 30-40 एड़ा एड़ा मोटियार हा, जको इने घरे अठे रात रुकिया, अर रात रा बे खत्म होगा, ने सुबह तक बे जीवता कोई लादो कोई। नहीं। अरे मंत्री रा लड़का ने एकदम बात चिंता हुई, देन बोलिया, मासा, अठे काई बात, कोई गुंडा रेवे? के गुंडा नी रेवे तो आ जको गणिका है नी, आ है नागण खुद। अरे सा। और एक दूजी कंकेड़ी नागण आवे, जको इण गणिका रे कने रात रुके और इणी सेज माथे नींद में सूतो वे, तो बा नागण आवे जको आवतां ई बिने सुतोड़िया ने है जको बा डस लेवे। लेवे। अर डसतां ई 5 मिनट रे मायने हासा निकल जावे। अर लड़को, वो मंत्री रो लड़को मन में जाणियो, आ रा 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 रा, मित्र मित्र रे काम नी आवे, तो भाई जीविया में सार वे कोई नहीं। तो देखो तुलसीदास जी एक चौपाई में कांई कह्यो चिंटू जी? कांई कह्यो? के धीरज धर्म मित्र अरु नारी, और आपत्ति काल परखिए चारी। चारी। आदमी में दुख पड़ जावे, अर कर्जो माथे ऊगो, टोटो घणो, अर कोई बीमारी लागी, बिण में बा लुगाई भूखी रहे नी, पति रो साथ देवे, तो बा लक्ष्मी स्त्री हुया करे। अरे सा। अर आदमी घाटे में जावे न के हूँ तो थारे रूं ज कोनी, थारे कन तो कीं कोई नी, इनको रा भूखिया हो, नी हो, तो एड़ी लुगायां कोई काम री नी हुया करे। नी काम री हुए। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत्ति काल परखिए चारी। आ चारां री है जको दुख पड़े, जणे ज पहचान होया करे। हुए। अब चिंटू जी आपने कहूं, अर मंत्री रो लड़को देखन बोलियो, मारसा बा नागण, के बा है न आधी रात वे, जणा बा नागण आवे, जको इण गणिका रे खने कोई भी मर्द रुकियोड़ो वे, बिने बा नागण डस जावे। जावे। अब मंत्री रो लड़को मन में सोचियो रे, केड़ो तो हाथ कर साहूकार रे लड़के रे हाथे मैं ही आईगो। आईगो। अर जे राजा साहब रे एक ही कंवर है, अर आरे जे कांटो ही भागगो, तो मने न साहूकार रे लड़के ने राजा है जको फांसी री सजा दे दे, जीवता ही छोड़े कोई नहीं। अब मंत्री रो लड़को बा कंवर साहब वाली तलवार ले परो। अर जाइन उण गणिका रे घर रे लारे लुकन बैठगो। बैठगो। क्यों बा बूढ़की बात तो बताई दी। बताई दी। अब उणी टेम रे माई चिंटू जी बातां रो समय बेगो ही गुजरे। अर मध्यान्ह आधी रात हुई न बे तबला ढोलक आळा बे तो आपरा हगळा ही घरे गिया परा आप आपरे। गिया परा। अब आ गणिका देख बोली, कंवर साहब, आ सेज री, आप आराम करो। अब वो राजा रो राजकुमार बिण सेज रे माथे जाय तकियो लगान सूतो है। सूतो है। अब सूता ने आधो घंटो हुयो, अर अठीनू बा कंकेड़ी नागण फुण करियोड़ी न सन्नाट करती आवे है। आवे। अर मंत्री रो लड़को चांदणी रात ही देखियो, हे बा, हमें कंवर साहब री मौत आवे। आवे। ओ पूगो जको बगेण रे माई बड़ता ही आगे देखो एक बो यूं डोढा दरवाजा राखता आगे। राखता। एक खूणे रे मायने मंत्री रो लड़को लुकन ऊबगो। अर एन नागण है जको मेल रे पगोथिया चढ़न लागी। उणी टेम रे my last पगोथियो पार करियो चिंटू जी। अर सिरोई री तलवार ही है ज्यूं बाही जको बिने तो दो ही टुकड़ा कर। अब कर दो ही टुकड़ा, पाछा फुण किचर परो। अर बिने हागे ही नागण ने जको वो कंवर साहब रो पिलंग ढलियो हो। बिण पिलंग रे नीचे एक चटाई पड़ी, उण चटाई रे नीचे उण नागण ने ढक दीवी। अब अठीनू बिण नागण ने मारी तो बिणे गणिका रो जीव हो बिण नागण रे मायने। मायने। तो चिंटू जी बा गणिका नींद में सूती ही, अर नागण मरी न के हाथों हाथ ही गणिका रो हा निकल गियो। अब वा गणिका मरियोड़ी पड़ी न कंवर साहब नींद लेवे है। लेवे। उणी टेम रे मायले कानी, अर आपने कहूं मंत्री देखियो रे, आ रा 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 रा, देखो थे। अर आज जे मैं आरी जान नी बचाऊं, तो कंवर साहब रो हा निकल जावतो। हा निकल जातो। अब उण टेम में जान कहो, कंवर साहब, कंवर साहब, कंवर साहब के, हाँ, अरे भाई, थू अठे कीकर आयो रे? कहो, कंवर साहब, मैं तो ई आईगो, अर आप अठू उठ जाओ, एड़ी जगह माथे आपने नी रुकणो। नी रुकणो। अर इण जगह है खतरो, अर फुर्ती हूँ आप उठ जाओ। उठ जाओ। अब कंवर साहब ने उठू उठाण परा, अर लिजान बिण धर्मशाला रे मायने हाण दिया है। हाण दिया। अब बा चिंता बड़ियोड़ी बिण मंत्री रे, हे भगवान, आज री रात जे सुख निकल जावे, अर एकर कंवर साहब ने सही सलामत लिजान ठेठ राजा रे आगे हूंप दां, तो आइंदा हूँ एड़ो काम करां कोई। नहीं। अब चिंटू जी बिने नींद नी आई, बो कह्यो रे इण नगर रे मांय काई काई रचनावां हुवे जो आपां निंगे तो करो। काई काई हुवे। उण टाइम में चिंटू जी कंवर साहब ने तो उण धर्मशाला में नींद अड़ाई दी है। अर मंत्री रो लड़को तलवार लियोड़ो, अर बगेरणा माथे ऊभो धर्मशाळ रे, उठीनूं एक आपने केवूं 16 सिणगार सजियोड़ी। अरे 20-22 साल री ए उम्र रे मायने, अरे एक सुंदर स्त्री जाको रिमाक झिमाक, रिमाक झिमाक, हाथ रे मायने है जको भोजन रो तो थाळ लियोड़ो। लियोड़ो। अर बा खाती खाती बेवे। बेवे। के चिंटू जी, चांद रे चांदणे ऊं बिने बे बरी आळा कपड़ा पेरियोड़ा पळपळाट हळहळाट करे। करे। ओ मंत्री रो लड़को देखियो, आ रा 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 रा, आधी रात हूं ऊपर ढळी है। ढळी। अर आ इण प्रकार सिणगार सजियोड़ी, अर आ या तो कोई भूतणी है, पलीतणी है, डाकण है, स्यारी है, है कुण? है कुण? अर आज आ इत्ती खाती बेवे न आ एकली रात रा जावे कठे है? कठे जावे? अब चिंटू जी, उणने जावता देखी, अर मंत्री रो लड़को बड़ो ही होशियार हो, 10 पांवडा लारे छाने छाने बांटका में लुकतो लुकतो हाथ में तलवार लियोड़ी, अर बिण स्त्री रे लारे रवाने होय गियो। अब देखो बा स्त्री बेता बेता आधो किलोमीटर उण अपणे चंदीपुर नगर हूं बारे। बारे। उठे कांई करियो कि एक मोटी है जको कुटिया बणायोड़ी अर एक धर्मशाळ बणियोड़ी। बणियोड़ी। बीने मायने कांई चिंटू जी, एक पाखंडी फकीर रेवे। रेवे। जको गांव रा बिनूं डरे रे के ओ फकीर कई तंत्र मंत्र झाड़ा झपटा जाणे, अर जे कोई ऊंधो मंत्र बोलियो वे तो ओ एक पूरा गांव रा ने 1 मिनट में ही मार देवे। मार देवे। इत्तो गांव रा ने वो झूठो ही बिनो डर बड़ियोड़ो। बड़ियोड़ो। तो देखो चिंटू जी, वो फकीर हो, जको कांई के बिण फकीर रे कने बा स्त्री, बा सुंदर स्त्री जावती। जावती। अब वो मंत्री रो लड़को तो बिण कुटिया रे लारे लुकन बैठ गो कि भाई आ स्त्री कांई बात करे न अठे क्यों आई, आपां निंगे करो। निंगे करो। अब आ एन भोजन रो थाळ लेन जा फकीर रे कने रुकी है। रुकी। अरे रुकता ही आपने केवूं उणी टेम रे मायने चिंटू जी, फकीर है जको रीस खाई न हुयो बैठो। बैठो। बैठो होन देखन बोलियो, ए थने थारे रूप रे माथे और थारी सुंदरता माथे थने घमंड होगो? होगो। और थने ध्यान नी है कि तू रोज म्हारे रात आळो भोजन लेन तू आवे और मने थारे हाथूं है जको कवा देन तू मने जिमावे है। अर पछे आपां आपणी अठे प्रेम री बात करां, अर घड़ी भरी रात रहे जणा तू अठूं पाछी जावे। जावे रे। अर तू आज इतो मोड़ो करियो, रात री 2 बजी है। अर आइंदा सूं एड़ी गलती करी तो तने जीवती छोड़ूंला कोई नहीं। अब चिंटू जी, वो मंत्री जी रो लड़को उण कुटिया रे लारे बैठो बैठो जकारा मुंह देखे, अर उण फकीर ने रीस आई, वो है ज्यूं ज्यूं खने छुरी पड़ी बिने झोली रे मायने। अर बा छुरी ले परो, अर बिने सुंदर स्त्री रो है ज्यूं ज्यूं नाक बाढ़ लियो। अब नाक बाढ़ परो, अर वो उण जगह नेक दियो। नेक दियो। आ बा स्त्री कूकण लागी, देखन बोली, थारे म्हारे इतना सालां रो प्रेम है। ओ फकीर देखन बोलियो, तू प्रेम में हमझे ही नी है, और थने कोई ज्यादा धनवान कोई प्रेमी मिलगो है। मिलगो। जणा तू मने आधी रात हूं ऊपर तक तो भूखा मारियो, मैं थारे भरोसे बैठो। बैठो। अर तू अरे म्हारो नाक क्यों काटियो? जा नकटी, हमें तू है जको म्हारे में मने लागे कोई धोखो करी। करी। अरे मंत्री रो लड़को कुटिया रे लारे बैठो बैठो कयो, रा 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 रा, देखो रे, ओ दुष्टी लोगां रा घर खराब करे है। करे। अरे इण स्त्री रो नाक बाढ़ लियो। नाक बाढ़ लियो। ओ मंत्री रो लड़को पूगो, जको छाने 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 जकारा मुंह देखतो चिंटू जी। अर आ रीस रे मायने, जा, थारे म्हारे आज इतना साल रो प्रेम हो, अर दुष्टी तू म्हारो नाक काट लियो, हमें हूँ तो दुनिया ने मुंडो बतावे जड़ी री कोई। नहीं। अब वो थाळ तो मेल दियो, अर पाछी रवाने हुई न आपरे ओरणे रो बोयूं आडो पल्लो दे दियो नाक रे। क्यों वो नाक मुंह खून पड़े। पड़े। अब चिंटू जी, उणी टेम रे मायने आपने केवूं बा तो सीधी आपरे घरे जावे है। जावे। के ओ फकीर लारे दौड़ियो। दौड़ियो। रोक, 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 तू आज मने आ कड़ी कहन कीकर जावे? आ देख न बोली, रे बेटी रा बाप, थने शर्म आवे? अर तू म्हारो नाक काट लियो। ओ फकीर देखन बोलियो, तू आज मोड़ी कीकर आई, मने आ बता। आ देखन बोली रे, तू मने हमाचार तो पूछणा के भाई मैं मोड़ी क्यों आई? क्यों आई? तो के म्हारो धणी हमें 6 महीने हूँ आयो मने लेवने, अर अब थारे म्हारे साथ आज तांई रो ईज हो। हाँ। अर मैं पाछी है जको 2 महीना हूँ के 6 महीना हूँ के 12 महीना हूँ जद कदी आऊँ तो पाछी मैं थने मिलती, पर तू तो म्हारी बात ही हुणी कोई नहीं। अर बेटी रा बाप, सीधो म्हारो तू नाक काट लियो। नाक काट लियो। हैं के, हैं कह री, आपरा दो मित्रां रे हाथे म्हारो पति आज मने लेवणे वास्ते आयो है। लेवणे वास्ते आयो। अर फकीर देखन बोलियो, थारे पति रो कियो गांव है? के इरावती नगरी रो न रामचरित नाम है। नाम है। अरे मंत्री जी रो बेटो बो लुकियोड़ो न हुणतो जको हाथ रे मांयनू तलवार छूटगी। आ रा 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 रा, आ दुष्टण तो अपणो मंत्री है रामचरित अर जकनी पत्नी है। अर आ तो इतनी चरित्रहीन है अर बिल्कुल संस्कारहीन है, जको आ रात रा इण फकीर कने आई। आई। उण टेम रे मांई चिंटू जी मंत्री रे लड़का हूँ वो क्रोध कंट्रोल में हुयो कोयनी। अर है जो म्यान बारे काढ़न तलवार बाही जको उण फकीर रा तो पैंकड़ बोला ये मार दियो है जो। मार दियो। आ पग हुणिया ना जाणियो कांई ठा कुण या, उठूं खाती खाती दौड़नी हरू हुई, जको सीधी आई परी, न विनो पति तो वो पेंडो करन आयोड़ो नींद में सूतो हो। सूतो। आ पाड़ ए माचा रे पगां ती रे कने नीचे बोरी बिछाई परी, अर ओरणा रो डूंजो नाक रे आडो देन उठे बैठ गी है। अब आ तो उण जगह बैठी, अर ओ मंत्री रो लड़को मन में होच्यो, आ रा रा, हे भगवान, इण संसार रे मांयने हमें किनो किनो विश्वास करणो रियो है। किनो किनो विश्वास करणो। अर हमें यूं करो, आज इण नगर में आपां कई कई रचनावां देखां, हमें नी वे तो धर्मशाला में हाल जाओ पाछा, जको राजकुमार कने जाय, अर बढ़िया नींद लेवां, तो है जको सुबह अपने ओजको रे कोई। नहीं। अब चिंटू जी उठूं मंत्री रो लड़को पाछो नगरी दकिने रवाने हुयो। अर 50 पांवडा माथे एक माँ काली देवी रो मंदिर बणियोड़ो। बणियोड़ो। अर उण मंदिर रे मायने कांई करियो के नगर में चार चोर हा। हाँ। बे चार चोर चोरी करने गया, जण देवी रे जको बोलचा करी। करी। अब बे चोर देखन बोलिया, ए देवी माता, कोई मोटा सेठ रे घरे मोहरां न रिपिया घणाहारा मने हाथ आयगा, तो मैं जको मनुष्य री कोई एक लड़की री थारे मैं बलि चाढ़ां। चाढ़ां। हैं? वो बाड़ बैठ बैठ हुणे न बे हाथ लके, कांई बात करी रे? के राजा री राजकुमारी री बलि चाढ़ां। अरे बेटी रा बाप, इण चंदीपुर गांव रा नगर रा राजा। के वो एक चोर देख बोलियो, देवी जे अपण माथे कृपा कर दी, अर मोटो डाको ए जको आपां डालियो, तो राजा री राजकुमारी री लान अठे आपां बत्तीसो चाढ़। अब वो मंत्री रो लड़को देखन बोलियो, आ रा रा रा, हमें ए चार जणा है, अर जे आने ठा पड़गी तो अपण है जको ए धारे कोई नहीं। पण हमें आपां ही दो घड़ी अठे इज बैठा हां, अर देखां ए चोर किनी बलि चाढ़े है। किनी बलि चाढ़े। अब चिंटू जी बे चोर तो खाता खाता गया रात रा नगर रे मांई कोई सेठां रे घर रे लारूं डाब तोड़ आला री, अर मांयनूं तिजोरी मूं रिपिया न मोहरां न लेने तो आधे घंटे हुई पाछा आयगा। आयगा। अब आन कह्यो रे भाई, ओ धन है जको तो देवी रे आगे मेल दां। अर हमें यूं करो, मोटा बंधणा ले लो न हालो जको राजा रे गढ़ रे लारली भींत हूं आपां चढ़ां। चढ़ां। अर महल रे मांई राजकुमारी सूती है, जको राजकुमारी ने बिस्तरा हमेत ईज ऊंचा न आपां लेन आवां। अठे लाई परा और देवी रे आगे है जको राजकुमारी रो माथो पाड़। अब बातां रो समय बेगो ही गुजरे चिंटू जी, ए तो चोरां कने कई स्कीम हुया करे। हुया करे। ए पूगा जको बंधणा बांध बधाई परा न होरा दोरा चढ़ परा। अर उण लड़की रो मुंडो हेठो कपड़ा बांधियो के बा जाग जा नी तो बोल ही भळे सके नी। नी सके। अब राजा री राजकुमारी ने उठूं है ज्यूं बिस्तरा हमेत ले परा, अर नगरूं बारे उण मंदिर रे मांई आया है। आया। अब मंदिर रे आगे लाई परा न उणे जगाई के उठ जा, तैयार हो जा, देवी रे है जको बलि दां थारी। तो हचाणी कोई चिंटू जी टाळे भगवान, देवता तो मीठी प्रसाद हूँ राजी हुया करे है। हुया करे। पण इण संसार रे मायने कई तरह रा लोग वे, और नर ज्यूं बकरा, सुर ज्यूं देवा, और जिनके आगे कांटा। अरे मांस मांस सब भूतों ने खाया, अरे हरि रे कलंक लगायो। देवता रे तो वो खाली एक कलंक लगावे है, और मांस भक्षण करणिया वे, बे केवे नी आ प्रसादी छड़े। ओ एक दुनिया रो कायदो वे कलजुग रो। कायदो है। अब चिंटू जी अठीनू वो मंत्री रो लड़को उण मिंदर रे लारे बैठ बैठ एक छोटी बारी रे मायनू छांछा ने जकारा मूं देखे। देखे। अर ए चारू ही कह्यो, लो भाई, अब देवी रे जको बढ़िया जोत करो ना, हाथों हाथ इण राजकुमारी रो है जको बत्तीसों बलि चाढ़ां। चाढ़ां। अब अठीनू राजकुमारी हाथ जोड़े रे, म्हारे पिताजी कनू थे मांगो जितो मैं थाने धन दिराई दूं। अर मने मारो मती, मने जीवती छोड़ दो। छोड़ दो। अब बा जोर जोर हूँ कूके, पण नगर हूँ बारे उठे हुणे कुण रात रा? हुणे कुण? अरे चिंटू जी, मंत्री रो लड़को बड़ो होशियार हो न बड़ो तलवार रो न गेडी रो हो बाइंदरी। अर जिगर फुल हो, ओ तो ले देवी रो नाम, अर म्यान बारे तलवार काढ़ परी ने सीधो आयो मंदिर में। आयो। आई परो न बचा, बच बचा, बच बाई, जको चारू ही चोरां रा माथा बाढ़। अब चारू चोरां ने मार परा न देखन बोलिया, ए बाला, तू कुण है? के मैं इण चंदीपुर नगर रे राजा री राजकुमारी हूँ। थे कुण हो? के मैं इरावती नगरी हूँ आयो हूँ, एक मंत्री रो लड़को हूँ। तो कंवरी पछे थे अठे कीकर आया? के मने तो ए चोर है जको धोखे हूँ माडे अपहरण करन लेन आया है। लेन आया। तो हमें यूं करो, आपने हालो जको पाछा आपरे ठिकाणे छोड़ दूं। छोड़ दूं। अब चिंटू जी उण मिंदर रे मायने बे चोर है जो बा जोत करीन बो दिए रो चांदणो हो। अर बिण चांदणे हूँ बिण मंत्री रे लड़के ने आ राजकुमारी देखियो। देखियो। अरे राजकुमारी 18-20 साल री नादान कुंवारी कन्या ही, रिश्तो ही हुयोड़ो कोनी। कोनी हुयोड़ो। अर आ देखन बोली, ए मंत्री रा लड़का, अब चाहे कुछ भी हो जावे, मैं तो ब्याव करूं जणा तो थारूं करूं। करूं। अर मैं म्हारे पिताजी ने कह देऊं के मैं तो इने चाहूं, अर म्हारो है जको ब्याव इने साथे कर दो। कर दो। अर तू एक राजा रो जवाई बाणी, जणा थारे की कमी रह कोई नहीं। ओ देखन बोलियो, मैं थारी बचाई हूँ जान। अर म्हारो रिश्तो होयोड़ो है। अर अब 2-4 महीना बाद म्हारे घर रा म्हारा ब्याव करी। करी। अर थे राजकुमारी हो और मैं थाने बहन ज्यूं समझूं, थे म्हारे धर्म रा हो बहन, जणा मैं थारी जान बचाई। बचाई। अर हवे हालो जको थाने थारे ठिकाणे छोड़ दां। छोड़ दां। अब आ बहन रो कह्यो न चिंटू जी, राजकुमारी ने रीस आई रे, ओ इतो सुंदर लड़को है न म्हारो कह्यो नी माने, अर म्हारो पति नी बणे। राजकुमारी एकदम रीस रे माई धुमजाळ होगी। होगी। अब चिंटू जी ठेठ गढ़ रे माई रात री टाइम पुगावणे वास्ते आयो। आयो। अब अठीनू पुगावणे वास्ते आयो न आगे संतरी ऊबा, अर देखन बोलिया के भाई तू कुण है रे? के सा मैं तो इरावती नगरी रा मंत्री जी रो लड़को हूँ। अर राजकुमारी जी ने चोर है जको अपहरण करन लेगा, जण मैं आने पहुंचावणे वास्ते आयो। उण टाइम में राजकुमारी देखन बोली, कामदारां, इण आदमी ने आवण दो, ओ म्हारी जान बचाई है। है के ओ म्हारी जान बचाई है, जको महल रे माई जान मैं इने बढ़िया मोहरां न हीरा रो इनाम देऊं। अब चिंटू जी धोखो कर परो, ए राजकुमार। अब मुलेश जी बा मेल रे मायने और बा लड़की राजा री राजकुमारी देखन बोली, हाँ सा। के रे मंत्री रा लड़का, मैं है जको थने देखियो और देखते ही तू मने पसंद आयगो। हाँ सा। तो म्हारे मन री आ ई लालसा है कि मैं तो अगर ब्याव करूं तो थारो हीज करूं। अरे सा। तो थू अगर राजी मन ऊं मानतो वे, जण तो इनी ओड वे को नहीं। नहीं, थने ध्यान है, मैं एक राजा महाराजा री राजकुमारी, राजा री पुत्री हूँ मैं, अर मैं जचे ज्यूं थने है जको सजा दिरा सकूं। हाँ सा। होली फांसी री सजा दिराई सकूं और थने उम्र कैद कराई दूंला, क्यों थारी जिंदगी बिगाड़े तू? हाँ सा। तो देखो हरेंद्र जी, मंत्री रो लड़को बहुत ही मतलब खांडे री धार माथे बेवणियो, बहुत ही मतलब नित नेम वालो खरीको छोरो। हाँ सा। बो देखन बोलियो, हे राजकुमारी जी, मैं आपने हाथ जोड़न कहूँ, म्हारी इणी जबान हूँ मैं मंदिर रे माई थारी जान बचाई, थोड़ो घणो बो तो मारो थे एहसान नी मानियो। हाँ सा। तो छोड़ो, बो एहसान नी मानियो तो, पण राजकुमारी जी, मैं थाने कांई कह्यो के थे मारे धर्म रा बहन हो, अब डरो मती राजकुमारी जी, ए चोर थारे कुछ भी नी कर सके। हाँ सा। थारो बाल ही बांको नी होण दूं, अर थे मारे धर्म री बहन हो। अरे सा। तो मारी जबान हूँ राजकुमारी जी, मैं थाने बहन कह दियो, अब थाने हाथ जोड़ूं, मने थे जाण दो, मने क्षमा कर दो, और मैं थारे साथ रे मायने ब्याव नी करूं। हाँ सा। अब मुलेश जी, वो मंत्री रो लड़को घणी लायकी करी, हाथा जोड़ी करी, अर देखन बोलिया, थे मारे माथे ओ एहसान करो, मैं थारी जान बचाई, अर थे मने अठूं हमें जाण दो। अरे सा। तो मुलेश जी, आ तो थाने कांई कूं, प्रेम रे मायने एड़ी अंधी हुई के बस आपने कांई कहूं, दूजो बीने तो कीं हूझे ज कोनी। हाँ सा। देख लड़का, अर मान ले, नितरी जीवन रे माई बहुत ही तू दुख पावेला। हाँ सा। और मैं है जको थने ध्यान है राजघराणा री हूँ। और कह्यो मारो हाथ छोड़ दो, अर मने जाण दो। तो के देख तू जावे तो है, पण मैं ही एक राजा री राजकुमारी हूँ न मारे तिरिया रो चरित्र एक अलग होया करे। अर माराला चरित्र रो जे मैं रचोल करियो, तो हाथों हाथ हमार थारे माथे अठे थोथा बारड़ा पड़ी। हाँ सा। अर उण बाद रे मायने मारा पिताजी थने सजा देवेला, बा अलग मिलेला। हाँ सा। अजे तू थारे हावळ मन रे माई समझ कर, अर तू मने है जको हाँ भर दे ब्याव री, अर एक मैं शब्द काढ़ियो तो थारी जिंदगी रो धूड़ होय जावेला। तो देखो मुलेश जी, वो खरीको, वो देखन बोलियो, हे राजकुमारी, बहन कह दियो, अब लारे कांई बात री है? हाँ सा। तो के तू नी माने? तो के सा थारूं मैं ब्याव करनी हाँ तो नी भरूं। अरे। तो जणा हमें मारो तिरिया चरित्र देख। हाँ सा। अब आपने कहूं, उणी टेम रे मायने राजकुमारी आपरा थोड़ा कपड़ा हा जको यूं फाड़ परा, अर झरोखा में आन के बचाओ, बचाओ, बचाओ। हाँ। अर उणी टेम रे मायने लगभग घड़ी भर री रात ही, सुबह री टेम ही, 4, 4:30 बजियोड़ी। अरे। अरे राजा कह्यो रे सैनिकां, थे अठे ऊभा हो न राजकुमारी रे कोई महल रे माई चोर आई गो, हुयो कांई? हाँ सा। राजकुमार दौड़ न गया, जावतां ही कह्यो, अरे कांई हुयो भाई सा? के रे ओ है कुण मारे में धोखो करियो? अर ठेठ महल तक लारे आई गो न हमें अठे आई परो। अर कांई कहूं थाने, मारो एक तो गहणो जेवर तोड़नी है जको कोशिश करी। हाँ सा। अर मने कहे मारे साथ रे मायने ब्याव कर ले, अर नितरी राजकुमारी मैं थने मार दूंला या थारो अपहरण करन ले जाऊंला। अरे सा। अब देखो मुलेश जी, केड़ो तिरिया चरित्र रचायो के जिण टेम रे मायने देख ले के अब मारी कठई गलती पकड़ी जाई, उण टेम में कुछ भी नाम ले सके। हाँ। कई तरह रा आदमी वे, कई तरह री लुगायां वे है। अरे। ओ हाथ जोड़न कह्यो रे सैनिकां, ए थारे कंवरी झूठ बोले, और मैं तो इणी जान बचाई, देखो, एहसान रो मने पाछो बदलो आ चुकायो है। हाँ सा। अब सैनिक बिने हेठो जंजीरां रा माई जकड़ परो बांध राजा आगे लेगा। राजा कह्यो रे दिन उगण दो, दिन उगा बाद रे मायने इने पूछताछ करां, ओ किणे घरे आयो, कांई जाण पहचाण है, ओ इण माथे जुल्म साबित होगो तो बिणे अनुसार है जको इने सजा दे। हाँ सा। के मुलेश जी, राजकुमारी झूठो रोवणो ढोंग करन के, हे बाबोसा, मैं तो आपरे एक ही पुत्री हूँ, अर मारूं ओ आई परो, अर इण तरीके मारे साथ में जो बदतमीजी करन लागो, और मैं एक राजा री पुत्री हूँ, जणा गरीब आदमी री लड़की तो किकर रह सके सुरक्षित? अच्छा। है के है करी, पहली तो मारा जेवर तोड़न लागो और बाद मारो हाथ पकड़न मने तो लेन पीर हुगो। अरे सा। तो मंत्री रो लड़को मन में नी सोचियो कि भाई मैं एक देशपति राजा री राजकुमारी हूँ। अच्छा। इतो केवता टेम लागी है, अने राजा ने आई रीस, एडी री चोटी पाछी कूदी खाखा मूं निकली। अच्छा। राजा कह्यो, हमें तो इने कर दो जेल रे माई बंद। अरे। और दिन उगते ही सवा घड़ी दिन चढ़े, उण टेम रे माई इने फांसी री सजा हुणाई दो। अच्छा। अरे इने फांसी तोड़ दो। अरे सा। ओ मन रे माई विचार करे, वा रे भगवान, गुण रा भाई ओगण होया, मैं देखो किती भलाई करी हूँ। अच्छा। अर मारो मिंत्र राजकुमार री जान बचाई, बिने नागण ने मार। अरे सा। अर उण बाद में बिण फकीर ने मारियो, क्यों के बिण साहूकार री पत्नी री है जको नाक काट ली। हाँ सा। और इण राजकुमारी रो सिर काटता, बलि चढ़ावता, जठे मैं जान बचाई, आ मने पाछो देखो थे केड़ो एहसान चुकायो है। अरे सा। जको म्हारी हमुदी आज जान जावेला, ओ राजा है जको अज्ञानता बस मने फांसी दिरावे। हाँ सा। अब अठीनूं ने मंत्री रे लड़के ने जेल में बंद कराई दियो। अर दिन रो उगाळो होळे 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 झांझर को होण लागो मुलेश जी। बस वो आयोड़ो नी वो साहूकार रामचरित। हाँ। आपरी पत्नी ने लेवणे वास्ते। अरे। वो तो सुबह री टाइम जिते ही तो अंदर अंदर क्यों उठे पो। हाँ सा। आ पगां ती कने बैठ परी, अर वो रात भर रो वो खून हो लागोड़ो जो थोड़ो पाणी रा छांटा हूँ है जो वे छांटा नीचा पटकिया, क्यों वो खून हुकट पड़गो हो। हाँ सा। अरे जोरूं कह्यो, पिताजी, पिताजी, भाई आवो, अरे बचावो, बचावो, बचावो। अरे बेटा, कांई हुयो थारे? अरे। अरे थारो जवाई बड़ो है जको खतरनाक है, अरे म्हारो नाक बाढ दियो है। अब वो तो देखो नींद में सूतो, अर उण फकीर हूँ बिने आपस रे मांई प्रेम हो, बा देखियो आ बात हमें खुल जाई। अरे। अर फकीर है जको नाक काट दियो, जणा हमें पूछी इणो नाक कुण काटियो, निंगे करी, जणा कही वो फकीर नाक काटियो। अरे। जणा मुलेश जी, बा मन में जाणियो हगळा ई कह रे, आ चरित्रहीन है, आ साहूकार री लड़की। हाँ सा। अर इणो पति लेवणे आयो, पति रो कोई कसूर नहीं है। अरे। तो के अब मैं ही म्हारो तिरिया चरित्र रचाऊं। बा एड़ो चरित्र रचायो जको के रे म्हारो पति है जको बात बात रे मांई, मैं तो सुबह उठी अर उठ न मैं कह्यो मैं लेन आऊं गरम पाणी। अरे। अर पति देव कुल्लो दातण कर लो, नावा धोवी कर लो, अर टेम माथे है जको आटू पेवा, तो आपां है जको दिन बदिया हूँ पहला थारे गांव पहुंच। हाँ। अब मैं तो पिताजी आ बात कही थारे जवाई ने, अरे तो थोड़ी करी ने घणी करी, ओ पड़ियो चकूड़ो, क्यों बा चकू पहला लुकान मेल दियो। अरे। अरे थोड़ो खून रो छांटो और चकू माथे ही लगाई दियो। हाँ सा। अरे म्हारो नाक काट लियो रे, फुर्ती हूँ राजा रे आगे फरियाद करो। अरे सा। ओ नींद मूं जागो मुलेश जी, आंखियां मसळे, ओ के सा कांई हुयो? हाँ सा। के बिना हाळा न होरा न फट दे थिरा पकड़िया चारूं मेर बावड़ा पकड़ घेरो दियो। अरे सा। क्यों पावणा, हमें थे असंधा बणो, क्यों ठा पड़गी, चोरी पकड़ीज गई। अरे सा। अरे मैं थाने एड़ा जाण ने जको म्हारी बहन परणाई थाने। हाँ सा। थारे पिताजी एड़ा कोई नी, गांव रे मायने बहुत ही अच्छा पंच आदमी है। हाँ सा। अर जका रे औलाद एड़ी जलमी जको खुद री पत्नी रो नाक काट लियो। हाँ सा। ओ कह रे थारे कोई भांग पियोड़ी है, कोई बादी रो लड़ो आईगो, मैं काटियो क्यों काटूं? हाँ सा। वा के सा ओ हमें झूठो बोले, अर म्हारो नाक काट लियो। हाँ सा। है के मने कह्यो, तू 6 महीना अठे क्यों री पीर में, अर थने महीने भर बाद रे मैं थारे भाई रे हाथे आ जावणो हो, और हूँ तो हमें थारो नाक बाढ। अरे सा। जणा ओ म्हारो नाक बाढ दियो है। अब देखो मुलेश जी केड़ो चरित्र रचायो के नाक तो नगरी हूँ 1 मील अळगो वो फकीर बाढियो रिया बळियोड़ो। हाँ सा। अर ओ दफो लगायो आपरे पति माथे। अरे सा। अब सेठ वो साहूकार पूगो, कह्यो छोरा थे इने पकड़ियोड़ो राखजो, हमें पावणो कोनी, हमें आपणो दोषी है। अरे सा। फुर्ती हूँ जान कह्यो राजा साहब फरियाद, राजा साहब फरियाद। हाँ सा। अरे राजा कह्यो रे केरी फरियाद है? के म्हारे जवाई आयो, अर सुबह री टेम है जको म्हारे बेटी रो नाक काट दी। हाँ सा। राजा कह्यो रे इतनी नी कीकर हिम्मत पड़ी, और म्हारी नगरी रे मायने ए साहूकार, ओ थारे लड़की रो नाक को काटियो नी, ओ नाक म्हारो काटियो राजा रो। अरे सा। अर हमें आ पूरे गांव री बात है, एक जणा री बात री कोई नहीं। अब अरे आ चर्चा चलती ही, अर जिते 5 एक मिनट बाद रे मायने बे बिने लकुड़ी रे उण गणिका रे आगे बे दासियां राख्योड़ी नी। हाँ सा। बे नौकराणियां उठ न आई ने कह्यो, अरा रा रा, राते एक राजकुमार आयो हो। अरे। अर असंधो हो, आ मासा रे अठे धर्मशाला में हो रुकियोड़ो। हाँ सा। अर बो पूगो जको राते कांई ठा गळो घोट न म्हारे गणिका बाई ने मार दिया है। क्यों के उण नागण ने बो मारी मंत्री रो बेटो, जण उण नागण रो अर बिनो एक जीव हो। हाँ सा। तो नागण रा दो चार टुकड़ा करिया तलवार ऊं, अर के बा वेश्या मरगी। अरे सा। अब अठीनू राजकुमार रे माथे तो दफो लागो के वेश्या ने मार दी। हाँ सा। अर अठीनू आपने कहूं, अर बिने मंत्री रे बेटा रे माथे मुलेश जी एड़ो दफो लागो के राजकुमारी रे साथ रे मायने जको जबरदस्ती कर अर अपहरण कर ले जावतो। हाँ सा। अर साहूकार रो लड़को आपरे सासरे आयोड़ो हो, अर बिल्कुल निर्दोष हो, पण बिनी पत्नी षड्यंत्र रचाई परो अर बिनो नाक बाढ़नो है जको बिन माथे दपो लगाई दियो है। अब ऊपरा ऊपरी दोषियां ने के पकड़न लाओ भाई, एक तो राजा रे जेल में बंद हीज हो मंत्री रो बेटो। हाँ सा। अब थोड़ी देर ने साहूकार रे लड़के ने मुलेश जी लेन आया। अरे। और 5 एक मिनट हुई ने अठीनूं राजकुमार ने जंजीरां में जकड़ियोड़ो, हथकड़ी लगायोड़ी, चार पांच सैनिक वे पकड़ लाया। अरे सा। लेन आया न कह रे भाई, हमें आरे तीनां रो दोष बताओ। गांव रा हेंग भेळा होयोड़ा, राजा, प्रधान, मंत्री, सैनिक, बीजा सब ऊभा है। हाँ सा। कह्यो, बोलो भाई। के राजा देखन बोलिया, साहब बुलाओ म्हारे राजकुमारी ने। हाँ सा। अर अठीनूं बुलाओ गणिका वेश्या रे बे आगे छोरियां दासियां राखियोड़ी बाने बुलाओ। अरे सा। अर अठीनूं बुलाओ भाई, उण रामचरित्र वो साहूकार आयोड़ो नी, बिने होरे ने हाळा जी ने बुलाओ। हाँ सा। अब मुलेश जी बाने बुलान कह्यो सा, बोलो, हमें आप आप रो है जको बताओ, कांई इनमें थारे नुकसान करियो? हाँ सा। अब राजकुमारी कहे, पिताजी, मने आप कांई पूछो? अर म्हारे साथ रे मायने तो ओ मंत्री रो लड़को जबरदस्ती करी के मैं हमें थने अठूं कठे जंगल में ले जाई परी, अर उण जगह चार फेरा ले लेऊं, म्हारी पत्नी बणा। हाँ सा। जणे राजा कह्यो सा, ओ तो है म्हारो दोषी के म्हारी राजकुमारी रे साथ रे मायने है जको बदतमीजी कर ली। अरे। अब नंबर दूसरो आयो सेठ रे लड़का रो, उण साहूकार रे लड़का रो, उण कह्यो बोलो। के ओ म्हारी बेटी रो नाक बाढ़ लियो सा। बो कह रे, सूर्य नारायण गंगा माई री शाखा है, अर मैं जे नाक काटन छोड़ जे इने डाटी दी हूँ, तो भगवान मने ऊभे ऊभे ने जळाई दे। हाँ सा। अब कह्यो राजकुमार ने, इने बोलो सा। ओ कह्यो सा, मैं तो है जको बे मां सा धर्मशाला वाला बैठा है गवाही। हाँ सा। अर बारे घरे है जको मैं रुकिया, अर म्हारे में तो धोखो होवतो हो, अर मैं उण गणिका वेश्या ने मारी कोई नहीं। राजा कह्यो रे भाई, आ तीनां ने फांसी दे दो। अरे सा। हमें बा साहूकार वाली बेटी बाई जाणी, अरे भाईड़ा, म्हारे धणी ने जे जीवतो राखियो तो आपणे जिंदगी में बोलण दे है कोनी। हाँ सा। अर मने ओ राखे तो हमें है कोनी। अरे। राजकुमारी जाणियो ओ जीवतो रियो तो भले कठे सिफारिश लगाई, अर कही के राजकुमारी माडे कह्यो म्हारे हाथे ब्याव करो। हाँ सा। अर गणिका रे बे दासियां बे कह्यो रे भाई, झूठो दफो किण माथे लगावां? आपां तो नींद में सूती ही, बाईजी कांई ठा कांई कारण हुई है जको मरिया। हाँ सा। अब आ चर्चा चले न राजा फट देती रा कह्यो, मुनीम जी, मुनीम जी, हाँ, उण जल्लाद ने बुलाओ और आ तीनां ने फांसी तोड़ दो। अरे। अब फांसी तोड़नो ऑर्डर काढ़ियो, उणी टेम रे मायने आपने कहूं, अरे राम सुखदास जी, तुलसीदास जी जैड़ा कोई महान संत उण नगरूं बारे भाकरी माथे कुटिया बणायोड़ी। अरे। बे महात्मा जी आया, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय। अरे। घणी भीड़ देखी, अरे राजा रे गढ़ रे मायने आया, पोळ रे माय एंटर हुया न कह्यो रे भाई, आज अठे कांई मेळो है, सुबह सुबह इतनी भीड़ कैं री है रे? वाह सा। के मुलेश जी हगळा कह्यो, देखो राजा रे अठे एक तीन मोटा अपराधी आया है। हाँ सा। अरे बा तीनों अपराधियां ने है जको फांसी री सजा है। अरे। अब फांसी री सजा री बा तैयारियां चले, तो मुलेश जी एक कायदो वे, जकने फांसी देवे नी। हाँ सा। बिनी है जको अंतिम इच्छा पूछ्या करे। हाँ सा। उण टेम रे माई सबूं पहला मंत्री रे लड़के ने कह्यो, भाई बोल, तू तो राजकुमारी रे साथ में बहुत ही गलत व्यवहार करियो हो। हाँ सा। अरे बेटी रा बाप, थारे साथ में राजा आपरी बेटी कीकर परणावता? हाँ सा। अबे बोल, थारी कांई अंतिम इच्छा है? अरे। ओ देखन बोलियो सा, मैं बिल्कुल हूँ निर्दोष। ओ उगतो सूर्य नारायण भगवान रे हामी हाथ करन कहूँ हूँ। हाँ सा। और ए महात्मा जी बिराजिया भंगवो भेख है। अरे। चोर रा पग काचा हुया करे और साच ने आंच नी हुया करे। हाँ सा। इण राजकुमारी रो अपहरण करियो, थारे अठे मानीज्योड़ा चौताळा रा मोटा चावा चोर है। अरे। बे चोर नगरूं बारे थारे अठे एक मंदिर है देवी रो, के है सा। तो उण जगह राजकुमारी री बलि चढ़ने वास्ते लेगा हा। हाँ सा। अर मैं कुदरतूं ही बठे आयगो, मंदिर लारे हो लुकियोड़ो। अरे। अर मैं बात हुणी न राजकुमारी जोर जोर हूँ रोवती, अरे मने छोड़ दो, म्हारे पिताजी रे मैं एक बेटी हूँ। हाँ सा। अर मैं राजकुमारी हूँ, थाने धन दिराई दूँ। अरे। तो मैं इण राजकुमारी री जान बचाई, अर बां चार चोरां ने मारिया, अन बे चारूं चोरां रा माथा बढियोड़ा, अन बे उण मंदिर री फरणी में पड़िया है। हाँ सा। है के मंदिर री जको बा फिरणी वे, बिण मांई बे चारूं चोर मरियोड़ा पड़िया है। अरे। अब अठूं सैनिकां ने मेलो, चार चौधरियां ने मेलो, अर निगे करावो के जे बे चार चोर मरियोड़ा पड़िया है, जणा तो मैं निर्दोष हूँ। हाँ सा। उण टाइम में महात्मा जी देन बोलिया, ए राजा, राजा होके न्याय नहीं करता, और वो राजा धर्मधारी क्या? अरे मित्र होकर दगो चलावे, उस नुगरे से यारी क्या? हाँ सा। ओ जको मंत्री रो लड़को है, इणी सूरत तू लागे और बहुत ही समझदार संस्कारी है, और ओ आपरी राजकुमारी रे साथ रे मांई गलत हरकत करी कोई नहीं। अब चार तो चौधरी, चार सैनिक गया, अर बठे जान देखे, इण के बाद धन री गाड़ी पड़ी, अन बे चार चोरां रा माथा बढियोड़ा। हाँ सा। बे पाछा आन कह्यो सा, चार चोर मरियोड़ा पड़िया। अरे। ओ मंत्री रो बेटो कह्यो, राजा झूठ नी बोलूं, आपरी बेटी री जान बचाणी ही, जणा मैं बे चार चोरां ने मारिया, क्यों बे अन्याय करता। हाँ सा। महात्मा जी कह्यो, रे राजा, ओ निर्दोष है। अरे। उण टाइम में राजा कह्यो, ए भाई, बेटा, हाची बात बताई दे। हाँ सा। जणा बा के नहीं सा, ओ तो अठे महल में आयो, मने के मारूं ब्याव कर। हाँ सा। उण टाइम में महात्मा जी मोटोड़ा मिणिया री माळा झोली में काढ परान हाथ रे मांई चीपटो लियोड़ो बो मोटोड़ो कोटवाल। अरे। अर बहुत तपस्वी साधु हा, अर दूसरे नंबर एक छबड़ी रे मायने जको आपने कहूँ एक सफेद कलर रो नाग। हाँ सा। बहुत दर्शनीय नाग हो। अरे। अब उण नाग ने झोली ऊं बारे काढ, अर महात्मा जी कह्यो, ओम फट स्वाहा। हमें राजा, ओ मारो शिव रो नाग है, अर ओ फैसलो करे। हाँ सा। बुलाओ राजकुमारी ने। अरे। अब राजकुमारी ने नेड़ा बुलान कह्यो, पहली तो घातां इने अपने मंत्री रे लड़के रे गले में। हाँ सा। जको ओ निर्दोष है, तो इने ओ नाग खावे कोई नहीं। और इणूं बाद रे मांई राजकुमारी रे गले रे मांयने माळा फेरावे ज्यूं नाग ने गले में घातां, जको जे राजकुमारी झूठो इने दफो लगायो, तो ओ नाग राजकुमारी ने डसी, डसता ही खत्म हो जाई। अब महात्मा जी छबड़ी मूं वो नाग बारे काढ़ियो, अर के राजकुमारी आगो ही के, पिताजी, मारी गलती होगी, मने क्षमा कर देजो। ओ मने बहन के परो मारी जान बचाई, नितरी बे चोर मने मार देता। हाँ सा। इणूं पहला तो दिन हा भगवान रे दियोड़ा, अर राते हूं पछे दिन है इण मंत्री रे बेटे रे दियोड़ा। अरे सा। अर मारी अकल में भाटा पड़गा, अर मैं कह्यो मारूं ब्याव करणो पड़े। हाँ सा। मने पिताजी ओ प्रश्न आयगो। अरे। जणा महात्मा जी कह्यो, हे राजा, देखो आपरी राजकुमारी रीस मत करजो, पण देख केड़ो तिरिया चरित्र बणाई परो इने दोषी ठहरायो है। हाँ सा। अब मंत्री रे लड़का री तो फांसी ही जको नामंजूर कर दी है। अब बुलायो साहूकार रे लड़के ने, बोल भाई, अर के बा उणी पत्नी बाई आयोड़ी, सा राजा साहब, वो तो मारो नाक काट लियो और यो देखो। हाँ सा। अर आगू नाक मुंडो कर दियो गाडो घातनी गडाल वे ज्यूं। अरे सा। अर नाक बिना तो नगटा बूचा रो मुंडो ही कुण देखे मुलेश जी? हाँ सा। महात्मा जी कह्यो, उण लड़की ने बुलाओ, मारे हामी नाक बडियोड़ की ने। अरे। अर बिण साहूकार रे जवाई ने बुलाओ। हाँ सा। देखियो तो बिणे आंखियां रे मांयनूं आंसू पड़े बिणे रामचरित्र रे। हाँ सा। अर वो कह रे, मारे कूड़ो कलंक मती लगाओ। हाँ सा। महात्मा जी कह्यो रे भाई, थे दोई पति पत्नी अठी आओ। अर ओ भाई मारी झोली झिलो, वो नाग है जो आंरे गले में घालां। हाँ सा। ओ रामचरित कह्यो, लो बाबजी, पहली मारे गले रे मांय नाग ने लाओ। हाँ सा। महात्मा ने ठा पड़ गई, वो बिल्कुल सच्चो है। अरे। अब उणी टेम रे मायने बिण लड़की ने कह्यो, बा धूजण लागी, बा देखियो, हे एलो, मैं तो हाव सरोसर झूठी छूं। हाँ सा। जिते मंत्री रो लड़को देख बोलियो, राजा साहब, मने बोलणो आप मौको देवो। अरे। बोल भाई। तो देखो, मैं आपरे राजकुमारी री जान बचाई चोरां कनूं। हाँ सा। अर आ बहुत ही बदचलन औरत है। अरे। ओ मारो मिंत्री है, जकनी तो है आ पत्नी। हाँ सा। अर म्हे तीनों ही इरावती नगरी ऊं साथे ही आया। अरे। आ रोजीना ही है जको आधी रात रा बिण फकीर हूं मिलने जावती, बिणूं प्रेम करती। हाँ सा। जणा राते मैं इने जावता देखी, मैं इने ओळखतो कोई नी हो। अरे। पण आ सज धज न आधी रात रा गी, जणा मैं लार लारे गियो 10 पांवडा छेटी हूं। हाँ सा। आ नगरी हूं 1 मील बारे फकीर री कुटिया में गई, अर फकीर कह्यो, ए आज तू मोड़ी कीकर आई मारे रोटी लेन? हाँ। अर थारे न मारे इता बरसां रो प्रेम है, अर आज तू मोड़ी आई जो मने आ बात हकरी लागी कोई नहीं। जणा वो फकीर है जको पहली तो इने एक दो लपड़ भाई। हाँ सा। अर पछे है ज्यूं इनो चुटो पकड़ परो, अर आपरे वो टांक्योड़ी छुरी जको लेन हमूदो जड़ियां मूं नाक काट दियो है। अब वो नाक ही बिण झूंपड़ी में पड़ियो है। हाँ सा। अर मने राजा साहब रीस आई, मैं कियो नारी रे माथे अत्याचार करियो। अरे। मैं पूगो जो बिण फकीर रो माथो बाढ़ दियो हूँ। हमें जावो जको वो फकीर मरियोड़ो है, अर नाक उठे कुटिया में पड़ियो है, तो ओ साहूकार रो लड़को बिल्कुल निर्दोष है। हाँ सा। अब उणी टेम रे माई महात्मा जी कह्यो, देख बेटा, तू गांव री लड़की है और ओ थारो पति लेवण ने आयो, तू झूठ मती बोलजे। हाँ सा। जिते सैनिक गया देखन आया कि भाई फकीर तो मरियोड़ो पड़ियो है, अर ओ रियो नाक। अब नाक बतायो, देखन बोली सा, मने है जको देख ली, अर मने ठा पड़गी कोई अनजान आदमी आज आपां ने ओळख लिया है। हाँ सा। अर ओ गांव में जान कह देई, अर म्हारे पति ने कह दियो, तो म्हारो पति मने छोड़ देई, लिजा कोनी कही, इणी चाल चलण हकरी नी है। हाँ सा। जणा नाक तो फकीर बाढ़ियो, अर मैं आय दपो म्हारे पति माथे लगाई दी। अरे। हे बेटी री बाप, थने थोड़ो घणो ध्यान राखणो। और तू है जको एड़ा साहूकार री लड़की, संस्कारवान थारा माँ बाप है, अर तू किणी संगति में पड़ी जको तू एड़ा ए बदचलन काम शुरू करिया। हाँ सा। उण टाइम में राजा कह्यो रे भाई साहूकार लड़के ने इने छोड़ दो, अरे। कोई निर्दोष है। हाँ सा। पण भाई गणिका वेश्या ने मारी, जको इण राजकुमार, ओ तो दोषी है। हाँ सा। जिते मंत्री रो लड़को कह्यो, रुको, रुको बाबजी, रुको। हे राजा साहब, फांसी मत दो कंवर साहब ने। क्यों? आप यूं करो, म्हारे हाथे हालो। हाँ सा। जिण जागा वा वेश्या सेज माथे हुती रोज बिनो सांस निकलियो हो। हाँ सा। तो मने एक जणा कोई कह्यो, नांव मैं बताऊं कोनी, के राजकुमार आज गणिका रे घरे गया है, अर रात बिताई गणिका रे खन्ने। हाँ सा। अर उण जगह एक नाग आवे जको रात रा राजकुमार ने डसी, जको वो राजकुमार ने मार दे। जणा म्हारे खास मिंत्री रेगा, मैं आया हाथे। हाँ सा। अब जे राजकुमार रे कांटो ही भागो वे, तो मैं राजा ने कांई जवाब देवता? अरे सा। जणा मैं राजा साहब छुपन बैठगो तलवार लेन, अर जिण टेम में महल रे माई नाग आवण लागो, उण टेम में चार टुकड़ा कर नाग रा, अर गणिका रे पिलंग रे नीचे एक चटाई है, उण चटाई रे नीचे दबाई दियो। हाँ सा। अब आपरा सैनिकां ने मेलो, जको उण चटाई रे नीचे हाप रा टुकड़ा है, जणा तो बात है हाची। हाँ सा। और मैं बिण सांप ने मारियो, सांप रो प्राण पंखेरू उड़ियो, बिणे हाथे हाथे ही गणिका रो है जको पंखेरू उड़ गयो है। आ इण कारण गणिका मरी। हाँ सा। अब गांव रा हगळा लोग ऊभा ऊभा देखे, मुलेश जी अचुंबो करे, आ रा रा, वा रे मंत्री रा लड़का, वा रे मंत्री रा लड़का। अरे कांई थू प्रेम निभायो है। हाँ सा। अर सच्चा मित्र राजकुमार, साहूकार रो लड़को और मंत्री रो लड़को, तो मुलेश जी प्रेम तो हुया करे ओ। हाँ सा। आपरी जान खतरे रे माई डार परो, अर आपरा मिंत्री हा जकां री वो जान बचाई। अरे। तो सच्ची दोस्ती तो हुया करे आ एड़ी। अरे सा। उण टाइम में राजा कह्यो रे भाई, अर मैं थारे तीनों हूँ है जको क्षमा मांगू, मैं थाने बिना मतलब निर्दोष आन थाने फांसी री सजा हुणाई दी। हाँ सा। अर भाई मने क्षमा कर देजो। और ए तीनों ही है नी, अर तीनां रे मायनू वेश्या तो है जो खत्म होगी। हाँ सा। तो ए तीनों ही फांसी रे लायक ही, जको वेश्या ने तो राम जी फांसी दे दी। अरे। अब इण साहूकार री लड़की ने और म्हारी इण राजकुमारी ने कई बरस तक है जो कैद रे माई बंद राखां। हाँ सा। जणा आंरी अकल ठिकाणे आई। अरे। क्यों? ए झूठो ही है जको सही आदमी हो ने बिने झूठो फसाई दियो। हाँ सा। जणा महात्मा जी देखन बोलिया, हे राजन, ए पांच बातां है नी, जो ए पांच एड़ा लक्षण वे, ए पांच बातां याद राखणी। हाँ सा। ए पांच लक्षण आली जो भी कोई लड़की स्त्री वे, अर अगर बिनो विश्वास करे तो जिंदगी हूँ हाथ धोन बैणो पड़े, अर वो आदमी एड़ो खतरे में पड़े के हमू दोई जाए जको बिने जीवण ही गमाई। अरे। जणा उण टेम में राजा कह्यो, हे महात्मा जी, केड़ा केड़ा लक्षण बताया है? जणा कह्यो, सुणो, के भाई सब ही पहली पोत तो बताई है के लालची वे औरत। हाँ सा। भले लालची बहन वो, पत्नी वो, चाहे कोई वो। अरे। ज्यादा अंत लालची वे, बा कणा भी मुलेश जी है जको धोखो कर सके। हाँ सा। तो बिनो कदई विश्वास नी करणो। अरे। एक खुद ने सुंदरता माथे घमंड वे के म्हारे जैड़ी फूटरी तो इण पूरे गांव रे मायने नी है। हाँ सा। अर ज्यादा घमंड करे, अर हरदम होळे हिणगार सजियोड़ी न कहे, बस मैं तो मैं ही हूँ इण गांव रे मांय, म्हारे जैड़ी तो कोई फूटरी है ही कोनी। अरे। और महात्मा जी देख बोलिया, दूजे नंबर सुंदरता रो घमंड करण आली वे, बिनो कदई विश्वास नी करणो। हाँ सा। अब मुलेश जी, अर राजा कह्यो, सा तीसरी महात्मा जी? तो कह्यो, हे राजा, तीसरी हुया करे, जको आपने कहूं संस्कारहीन हुया करे। हाँ सा। बिने बोलणो चालणो कोई ध्यान नी वे है। अरे। किकर काई है जको केड़ो शब्द कहणो, अर मोटे आदमी हूँ किकर बोलणो, बिण बात रो बिने नॉलेज वे कोई नहीं। अर संस्कारहीन वे, बिण स्त्री रो कदई विश्वास नी करणो। अरे। और सुणो राजा, अर नंबर 4 माथे आपने बताऊं कि छोटी मोटी बात बात माथे झूठ बोलण आली औरत हुवे। हाँ सा। अर बिनो जे विश्वास करे तो बा हमुदाई रुळाई। ए। अर बात बात माथे बिना मतलब झूठ बोले, ए। बा औरत विश्वास रे लायक नी हुया करे। हाँ सा। और उण बाद रे मायने महात्मा जी देखन बोलिया, हे राजन, और अब आपने बताऊं, जको पांचवें नंबर हुया करे है। हाँ सा। पांचवें नंबर वे जको हर दम बिने चेहरे माथे गुस्सो ही गुस्सो रहे। अरे। और सिर्फ आप रो होची। हाँ सा। और कठई खाणा पीणा रो जे कठई ब्याव शादी में जाई तो हगळा पहला मैं जीम लूं। अरे। और सर्दी हली पड़ती वे तो हगळा हकरा बिस्तर पहली मैं ले लूं। अरे। बा आपरे धणी रो के टाबरां रो के माँ बाप रो के भाई रो, किनो दूजा रो होचे कोई नी। हाँ सा। तो आप खुद मगरजी होई और बात बात रे माथे है जको बा गुस्सो करी हरदम। हाँ सा। तो ज्यादा गुस्सैल औरत वे, बिनो ही कदी भरोसो नी करणो। जद मुलेश जी महात्मा देखन बोलिया, हे राजा, आगे जीवन रे मायने ए पांच बातां म्हारी याद राखजो। अरे सा। के इण पांच लक्षणां आली जो स्त्री वे, बिनो कदी विश्वास मत करजो। अरे। और राजकुमार और साहूकार रो लड़को और मंत्री रो लड़को है। हाँ सा। आने भी कहणो है, ए भाई, ए पांच लक्षणां आली औरत रो कदी विश्वास मती करजो। अरे। जणा उण टेम रे मायने राजा वांरू माफी मांग, अर बाने तीनां ने पाछा विदा करिया। हाँ सा। अर बाने है जको जेल रे माई कह्यो, अने 7 साल तक कैद में बंद रही, जणा आंरी अकल ठिकाणे आई। आई। अब वे तीनों ही मंत्री आपरा है जको उठूं रवाने होगा। हाँ सा। और आ कहानी है जको सुणाई, इणूं सार ओ मिले के भाई एड़ा पांच लक्षणां आली वे, बांरो मुलेश जी विश्वास करियोड़ो हकरो कोई नी वे। अरे। तो म्हारी बात रो उद्देश्य ओ नहीं है कि भाई कोई नारी जाति री कटु करणो नहीं है सा। हाँ सा। ए विद्वान लोकां रे कह्योड़ी है, बूढ़िया करूं म्हारे आ सुणियोड़ी है। हाँ। और आ जीवन में काम आवे कि भाई नौ तरह रा आदमी बताया, बांरो जे विश्वास करे तो बे बड़ो धोखो कर लेवे। अरे। तो इणी प्रकार के नी तो है जको कोई भी मायने बहुत ही खोटी आदत आलो आदमी वे तो बो ही काम रो नी। हाँ सा। अर खोटी आदत आली स्त्री वे तो बा ही काम री कोई नहीं। आ कहानी श्रोता ने सुणाई, आ केड़ी काई लागी जो कमेंट करन कहीजो सा। हाँ। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूं सा। और बोलो श्री विष्णु भगवान की जय हो।